यादव, तोहरा सामने कोनो बच्चा ना, तार दामाद खेसारी लाल यादव खड़ा बा। एगो ऐसा नहीर जेकर हाथ गिरला ना ता कान बहिर हो जाला, आ जब लात पड़ेला ता छाती पचक के 6 इंच गहिर हो जाला। हमनी के ताकत के वही तोरा अंदाजा नहीं के। अगर तानी के गरीब लाचार के खून पी के मजबूत हो गई बड़ा सा, तो हम अपना माई के दूध पी के यमदूत बन गई बानी। अगर हमरा वैशाली के तनिको तकलीफ भइल ना सारे, तनिको तकलीफ भइल ना, तो इतना मारब कि आँख से आंसू ना पेशाब बही। तोहरा सामने कोनो बच्चा ना, तार दामाद खेसारी लाल यादव खड़ा बा। एगो ऐसा नहीर जेकर हाथ गिरला ना ता कान बहिर हो जाला, आ जब लात पड़ेला ता छाती पचक के 6 इंच गहिर हो जाला। हमनी के ताकत